दो छोरे थे जी आपके? दो से। अरे, दोनों चले गए? दोनों चले गए, दोनों चले गए। मोटे फोटो। दुख जब भी है भाई, बाप और बेटा काम करदे और बाप के सामने अगर बेटा एक्सपायर हो जावे, जीवन में इसतै बड़ा दुख कुछ नहीं हो सकता। कौन सी क्लास में? पहली। पहली में। आप स्कूल में गए हो? गए हो? झूठ। अभी ये बच्चे हंसण लग रहे हैं, इन्होंने पता ही नहीं बात क्या है। सारे भाइयां ने भाई मेरी राम राम। मैं जगदीप शर्मा, स्टेप अप जेएसआर यूट्यूब चैनल पर आपका स्वागत करता हूं। इस टाइम ललोदा गांव, जींद से नरवाणा, नरवाणा से समैण और समैण गांव से ललोदा आया हूँ। मेरे पीछे आप यो ढूंढ देखो, घर कोनी, यो ढूंढ है। ढूंढ का मतलब कदे भी गिर जे, वा स्थिति है। अर यू भाई इतनी बुरी स्थिति में है, के बताऊं, यू सांझ सीळा कदे भी गिर सके। बात या नहीं है, वीडियो नू नहीं बना रहा कि इस ढूंढ ने समरवाओ। इस घर में जो आदमी रहे हैं, उनके साथ के के दुर्दशा हुई है, उसके बारे में बात करण आए हैं। आदमी की आत्मा रो पड़ा है। ऐसे ऐसे आज हमारे समाज में गरीबी इस स्तर तक और इस स्तर तक दुख जा रहे हैं कि आदमी रो सके है। यह स्थिति है। आ जाओ। इस घर में यहाँ पे पूरा का पूरा पड़ोस, यहाँ के जितने 50-100 घर हैं, सारे आड़ै आ रहे हैं। इब वीडियो क्यों बनावां हां? गरीबी तो है ही है, साथ में इनके लिए जो घटना घटी है, वो उससे भी माड़ी। आ जाओ। ये दो कमरे हैं, वो अपना भाई रसोई है उनकी, और वो लेटरिन बाथरूम है उनने। जिस बिना पे यू मकान बण्या था, वो आदमी आज है ही नहीं। मतलब यो होया भाई, ये खाट पे लेटे हैं, इनका छोरा कितिया चिणाई पे जा रहे थे, लेंटर ने तोड़े थे, और वो लेंटर इनके छोरे पे गिर गया, इनकी टांग पे गिर गया। इनकी टांग तो दोनों गई टूट, हाथ में भी फ्रैक्चर है। छोरे के ऊपर लेंटर गिर गया, छोरा ऑन the spot गया भाई। या महीना भी इस बात ने नहीं होया। और इससे पहले इनका एक बड़ा छोरा था, दोनों पैरां में पोलियो था, वो एक्सपायर हो लिया। घर में ये हैं जो इब किसी लायक नहीं, इतना बुरा इनके ऊपर जो गोड्डे की या टकनी सी हो है, या निकल के पड़ गई थी। आज ये जिंदगी भर ठीक होंगे, मतलब ही नहीं, काम ये कर ही नहीं सकते। 65-70 साल की इनकी उम्र है, इब ये काम वो भी नहीं कर सकते। तेरे गोड्डा तो इसा गया, इब ये जिंदगी भर नहीं कर सकते। चार छोरी हैं ये, पांचवी छोरी इनकी माँ लेके चली गई। उस माँ का दिमाग गया हाल, बोली होली। छोरा क्यों एक रह रहा था काम करण जोगा। जब वो छोरा गुजरा, पूरा गाम गुआंड रोया है भाई। इस ललोदा गांव में आके किसे ते भी पूछियो, या नू तो है नहीं मैं बढ़ा चढ़ा के कहूँ, या बात सच्चाई थी। और माँ का दिमाग हाल गया, वे मामे ले गए, भाई ले गए, भाई ओड़े रह लेगी। छोटी छोरी थी गोद में, उसने गेले लेगी, रहगी भी चार छोरी आड़े। 65 साल का यू माणस रह गया भाई। इब याड़े के सुने हैं, इस गांव के घणे लोग विदेश में भी जा रहे हैं। सुने हैं गांव गुआंड के, अड़ोस पड़ोस के लोग, दिल्ली, गुड़गांव, चंडीगढ़, फरीदाबाद में भी उनका बड़ा काम है। सीधी सी बात है, जरूरत है पैसा की, आके मदद कर दो, बिल्कुल जरूरत है। आप जी, आप डॉक्टर इधर आ जाओ। आप पड़ोसी जी इनके? हाँ जी, हाँ जी, पड़ोसी हैं जी। छोरा एक ए था वो कमाण का? एक ही छोरा था जी, वो भी भगवान को प्यारा हो गया जी। और अब इसका कोई हिला नहीं है जी किसी बात। है जी? छत गिर गई, छपरा में गए थे मजदूरी में। मजदूरी करण गए थे? हाँ जी। अच्छा। ते वो जो जाके आप चढ़े थे और लेटर छत पड़ गई। मैं तो छाल मार के दूर हो गया, मेरा गोडा टूट गया। और छोरा उसे टाइम वहीं लेंटर तले दब गया। लेंटर तले दब के मर गया उसी टाइम। नू बतावां, उस लेंटर ने उठाण खातर 50 आदमी भी भाज के आए, लेकिन लेंटर था वो, वो के उठा करे? गाम गुआंड, मतलब वो लेंटर उठाया, जितने आदमी थे, जितने इकट्ठे हो सके थे, 50-100 आदमी, के लेंटर उठा करे? समझो लेंटर में कितना वजन होवे। छोरा ओड़े हो गया भाई पूरा। कोई मदद नहीं होता। कोई मदद नहीं हुई। आज इनकी स्थिति या है, कोई चूल्हा जलाण आला कोनी। जो इनकी लुगाई थी, वा भी एक नुए मानो पागल हो ली। आज जरूरत है आपकी, जो ये मेरे गेल्यां 5 लाख लोग जुड़ रहे हैं उनकी, इनकी मदद करो और जल्दी से आओ भाई, जरूरत है आज। आप पड़ोसी जी इनके? हाँ जी, हाँ जी, ठीक है। पड़ोसी हो आप? हाँ, पड़ोसी ये है। यार, ये हाथ लगे, मेरा दूर थोड़ा। आप पड़ोसी हो जी? हाँ, भाई हाँ उसका। भाई हो जी? हाँ जी। तो इब इनकी किस चीज की जरूरत है आज इन्हां ने? जगदीप भाई, देखो भाई, मैं जगदीप का दिल से धन्यवाद करूँ हूँ। यो इस भाई का फोन आया था, एक घर मैं पहले दिखा ल्याया, दूसरा घर यो। इसे से अगर मेरे भाई और 10-20 हो जाएं तो मैं सबकी वीडियो बना दूँ भाई। इसका बड़ा धन्यवाद जगदीप भाई। भाई साहब, सब ने राम राम। पहली बात तो जिसने जाणा था वो तो जा गया। अच्छा, दूसरी बात, यो बूढ़ा रह रहा है, पांच पोती इसके। अगर इसका इलाज हो जाए ना, तो इन पोतियां के ऊपर हाथ रह जाएगा। ठीक है, मेन बात तो यह है, अगर कोई डॉक्टर सुणता हो, तो भाई, मतलब, ये बूढ़ा आदमी है, 65-70 साल का, हड्डी उए जवाब दे दे है। इसका जितना हो सके इलाज करवाओ, ठीक है। दूसरी बात भी, पैसा तै मदद करो, कोई कंडीशन नहीं है घरां, कोई कमाणिया नहीं है। एक छोरा पहला था, वो विकलांग था दोनों पैरां तै, वो गुजर लिया 2 साल पहले। इस छोरे ने आज 25 दिन हो गए। दूसरा यो था, पांच लड़की है, माँ है, बाप है, एक बहन है, बहन की शादी हो रही है। तो जो इनकी बच्चा की माँ थी, उसका दिमाग हाल गया, मतलब वो पूरे दिन रोणा ही रोणा, और वो आपके, मतलब, माँ बाप कने चली गई। ठीक है, कुछ दिन ओड़ा रहेगी, उसके बाद में आ जाएगी। ठीक है, इब इन भाई और कानी ना तो इन छोरियां कानी देख के जितनी हो सके फुल ते फुल मदद करो, जितनी हो सके। ठीक है, या माँ है, या देख लो भी माँ की हालात के हुआ है, बस जिसकी दो औलाद दोनों बग जाए। अन्नी है जी। दो छोरे थे जी आपके? दो से। और दोनों चले गए? दोनों चले गए। दोनों चले गए। बैठो, बैठो। तो भाई, देखो कितने लोग इकट्ठे हो रहे हैं, लुगाई भी इकट्ठी हो रही है। आप देखा करते जी छोरे ने? हाँ जी। काम करया करता वो? काम करया करदा, पूरा जवान सी बेचारा, मेहनत करके इन्हां नूं। शरीफ बताओ, शरीफ भी था। वे शरीफ भी सी, वे इन्हां का बेचारियां का टाइम सार जांदा सी। बच्चा सी, इसके माँ का बाप के सहारा सी। इब जदों वो ही चला गया है, तो इब बस बौले हो रहे, सारा टब्बर ही बेचारियां का बुरा हाल है। चंगा तो भाई पड़ोस गेले भी ठीक रहा करा था। हाँ जी। चंगा तो पड़ोस गेले भी ठीक बरत्या करा था और काम धंधा भी करया करा था, इनके सिर पे तो सारा काम वही करया करा था। या तो माँ बीमार रहे, वो भी थोड़ा काम करया करा था। तो भाई, आज जो ये पड़ोस इकट्ठा हो रहा है, यो इस बात का सबूत है कि छोरा काम का था, शरीफ था, मेहनती था। और बड़ा दुख जब भी है भाई, बाप और बेटा काम कर दे और बेटे के, बाप के सामने अगर बेटा एक्सपायर हो जावे, जीवन में इसतै बड़ा दुख कुछ नहीं हो सकता। बाप के सामने अगर बेटा चला जावे ना, जीवन में इसतै बड़ा दुख कुछ नहीं हो सकता। और उस अवस्था में इब बाप भी कुछ करण जोगा नहीं रहा। यो है भाई दुख की सीमा। अर ये छोटे छोटे बालक, अगर इन तै मैं पूछ लूं कि भी इसका पापा कित है, इन्हां नू नहीं बेरा कि के हो रहा है घर में, इनका दिमाग इतना नहीं है। आगे आगे ये बड़े होंगे ना, ये अपने दादा तै ही पूछेंगे। अरे भी ये महीने बाद नू भी पूछेंगे कि पापा कित गया? इब तो भाई साहब इन्ना न्यू कह रहा इब, एक मिनट भाई, इब इन तै पूछ लें भाई थारा पापा कित है, इन्हां नै नू नहीं बेरा कि के हो लिया। ओ बाबू, जो कदे दिखे कोनी ना नहीं। इनका बाबू जा लिया, इसका छोरा जा लिया, ना इनका कोई कमाण नै और इन छोरियां का आगे कुछ नहीं। तो भाई, मदद की जरूरत है। घर में आओ, ललोदा गांव में आओ। आड़े के बालक सुने विदेशां में भी जा रहे हैं, गुड़गांव भी जा रहे हैं, दिल्ली भी हैं, चंडीगढ़ भी हैं, बड़ी बड़ी नौकरी पेशियां पे भी हैं। भाई, आके इनकी मदद करो। आज आपने जरूरत है। और उन तै भी कहूँ जो दो नंबर की फालतू कमाई करे हैं, भाई, आड़े किमे दोगे, किमे पाप कटेगा। समझियो इस बात ने, दो नंबर की कमाई सारा देश करे है, हैं? जो अगर दो नंबर की कमाई में इनके दे दोगे तो इन बालकां की आत्मा खुश होवेगी। बाबू भी सोचेगा, ले भाई, के करां भी, हैं? किमे सहारा हो जाएगा और आगे इनका जीवन भी पल जाएगा। नहीं तो भाई, ये भी करा कि धक्के खावेंगी बेचारी, छोटी छोटी छोरी हैं, इनके भी सवेरे उठ के रोटी मांगेगी, रोटी को देण ना कोई पावे कोनी, वो जिंदा एक लाश हो जावेंगे भाई। बड़ी दुख की बात है जी भाई साहब। सब नू पहला तो राम राम। जी। हम तो यही कहना चाहते हैं, वो जैसा भी था, आपके बच्चे तो पाल रहा था, आपका घर चला रहा था, कि आज वो बच्चा जाने से बाद इनका घर का जैसे चूल्हा भी बंद। हम सभी से ये प्रार्थना करते हैं कि कोई इनको सहारा मिल जाए। बच्चियों की शादी भी करनी है, ये तो बेचारा खाट पे पड़ गया, कहाँ से शादी करेगा और कहाँ से ये परिवार चलाएगा? हम तो ये अपील करते हैं सभी से भी कुछ पैसे मिल जाएं तो बच्चियों की शादी भी हो जाएगी और इनका परिवार भी चल जाएगा और चूल्हा भी जल जाएगा। मैं इनका पड़ोसी हूँ, बच्चा बहुत अच्छा था, लेकिन आज इनके घर कुछ भी नहीं, 1 रुपया दवाई लेने के लिए भी नहीं इनके पास। बताओ जी, हम अब क्या करें? ये तो सारी अपील करी भाई उनसे, जो मेरे भाई जो ये वीडियो देखे हैं, उन तै अपील करी है। सरकार इस बारे में क्या सोचेगी, बेरा नहीं भाई। सरकार के तो कागज इतने हैं, साइन करदे करदे इनके अंगूठे घिस जाएंगे, अंगूठे लगा लगा अंगूठे खत्म हो जाएंगे। बेरा नहीं सरकार ने तो कद आज इनका कोई काम करेगी, आण 15 साल बाद इनका कोई काम होगा। तो भाई आज है जी, नहीं है। इनका तो सर पीला कार्ड भी नहीं है, ये भी नहीं कोई सरकार की तरफ से इनको दो सेर दाने मिल जाएं, बिल्कुल वाइट कार्ड है, कार्ड भी नहीं है। इतना धक्का है जी पहले से। तब रहता खाता परमात्मा ने कर दिया, एक बच्चा था कमाने वाला, वो भी चला गया। हम तो ये सरकार से भी अपील करते हैं कि ऐसे लोगों के तरफ भी जरूर देखे, भी राशन कार्ड पीला बन जाए, और ना तो सरकार की तरफ से दाने मिलने शुरू हो जाएंगे। 10 दिन गुजारा हो जाए। भाई, जब गात में गर्मी होवे है तो मदद खातर आड़ै आ जाओ, गर्मी और कितियां काटने की जरूरत नहीं है। बालकां के देखो, इस छोटी सी छोरी ने शायद अपने बाबू का नाम नहीं बोलना आवे। क्या नाम है गुड़िया? मीना। मीना। अच्छा, क्या नाम है आपका? चंद्र कौर। चंद्र कौर। आपका क्या नाम है? कुलप्रीत। हैं? कुलप्रीत। आपका क्या नाम है? अमरजीत। स्कूल में जाते हो आप? हाँ जी। अच्छा, कौन सी क्लास में पढ़ते हो? तीसरी। आप कौन सी क्लास में? पाँचवीं। पाँचवीं। आप स्कूल में जाते हो? कौन सी क्लास में? पहली। पहली में। आप स्कूल में गए हो? गए हो? झूठ। अभी ये बच्चे हंसण लग रहे हैं, इन्होंने पता ही नहीं बात की है। हैं? तो भाई, इनकी स्माइल बरकरार रहे। इन्हां ने तो जद बेरा लगेगा ना, जब ये बड़ी हो जावेंगी, बाबू की कित कित ब्याह बाणे भी है, सारे काम है, जब बाबू की जरूरत हो भाई, सारे कामां में, एक एक बात में, एक एक स्टेप में इन गुड़िया ने आज बाबू की जरूरत है, आज वो है नहीं। मेरे भाई कितनी इनकी मदद कर सके हैं, कितने इनके घरां राशन पहुंचा सके हैं, कितने जिम्मेवारी उठ सके हैं, और ये जिम्मेवारी जिंदगी भर उठनी है। मैं तो उनकी तो मदद करने के लिए कह ही नहीं रहा, मैं कहूँ इन खातर। एक वो गुड़िया जो इबे गोदियां ए है, वो अपनी माँ लेके जा रही है। तो भाई, आज इनकी मदद करो, सबसे ज़्यादा ज़रूरत है। और देखो, ये बेचारी देखी गुड़िया नंगे पैर है, क्यूकर गुजारा होगा रे? हैं? तो भाई, सिर्फ आज यू परिवार, ये गांव गुआंढ इकट्ठा हो रहा है सिर्फ इसलिए कि आज इनकी मदद करी जाए। और जितनी मदद करोगे उतना कम है। दो नंबर की कमाई सारा देश कमावै है, आके इनकी मदद कर दो। आपका फोन फान नंबर है जी किमे? है जी। बताओ जी, के नंबर? सुखे ताई रही। आपका मोबाइल नंबर बता दो भाई। इसने रख दो पोलोथीन, एक बार आड़ै आ जाओ। 96716 20513। दोबारा, 96 716। 96716। 20513। 20513। 96716 20513। भाई, यो नंबर इनका है, मदद कर दो, बहुत ज़्यादा ज़रूरत है। ये छोटी छोटी गुड़िया, इनकी स्माइल है, इन्हां ने बेरा नी के घर में के होगा, बेचारी मुस्कुरावे हैं। भाई, मदद की ज़रूरत है इन्हां ने। भाई, ये यो अपना डेरा में इसका नंबर और ले लो, क्योंकि जी। कई बार ये नंबर नंबर बंद जी भाई साहब। मेरा 99923 28056। 28056। हाँ जी। चलो। तो भाई, यो नंबर और आपको दे दिया गया है। मैं तो कहूँगा इनके पास फ़ोन करो, इनके पास आओ, फालतू किसी अकाउंट में डलवाने की ज़रूरत नहीं है। आओगे तो स्थिति दिखेगी और फिर नू भी लगेगा भाई कितने की जनाने ज़रूरत है, के ज़रूरत है। इतनी ये वीडियो बनाऊंगा, फालतू और नहीं भाई। धन्यवाद। जय हिंद, भारत माता की जय। सहायता करो।